नमस्कार प्रणाम। आज के हमार भोजपुरी गजल सुनी जा कि एगो रानी या राजा के कहानी ना अयोध्या ह। एगो रानी या राजा के कहानी ना अयोध्या ह, खाली मंदिर शिवाला के कहानी ना अयोध्या ह। अयोध्या के कहानी खुद से लड़के जग के जीतल ह। अयोध्या के कहानी खुद से लड़के जग के जीतल ह। केहू से युद्ध लड़ला के कहानी ना अयोध्या ह। भुला के दुश्मनी सम्मान दुश्मन के दिहल जाला। भुला के दुश्मनी सम्मान दुश्मन के दिहल जाला। हमेशा तीर मरला के कहानी ना अयोध्या ह। केहू के प्रेम में शिव के धनुषवा तूरला के ह। केहू के प्रेम में शिव के धनुषवा तूरला के ह। धनुष से मार देहला के कहानी ना अयोध्या ह। एगो भाई के खातिर भाई आपन सब लुटा देला। एगो भाई के खातिर भाई आपन सब लुटा देला। सिंहासन लेला देला के कहानी ना अयोध्या ह। भरत के सादगी बाटे तब भक्ति बा विभीषण के। भरत के सादगी बाटे तब भक्ति बा विभीषण के। खाली लंका जरौला के कहानी ना अयोध्या ह। अहम रावण के लंका के कहानी ह जवन मरल। अहम रावण के लंका के कहानी ह जवन मरल। बाकिर केहू के मरला के कहानी ना अयोध्या ह। एमे सबरी माई बाड़ी, एमे केवट के भक्ति बा। एमे सबरी माई बाड़ी, एमे केवट के भक्ति बा। ई खाली राम सीता के कहानी ना अयोध्या ह। एमे पर्वत गरुण बानर हिरन नदिया समंदर बा। एमे पर्वत गरुण बानर हिरन नदिया समंदर बा। ए बाबू बस अयोध्या के कहानी ना अयोध्या ह। समर्पण त्याग तब भक्ति भलाई प्रेम यारी ह। समर्पण त्याग तब भक्ति भलाई प्रेम यारी ह। लड़ाई देश कैला के कहानी ना अयोध्या ह। लड़ाई द्वेष कैला के कहानी ना अयोध्या ह। एगो रानी या राजा के कहानी ना अयोध्या ह। जानला, एगो राजा रानी के कहानी ना अयोध्या ह। खाली मंदिर शिवाला के कहानी ना अयोध्या ह।